आजू तारा मंगिया हमें सेनुरा भराई। डीजे अमित राज कलमालपुर हाट। आजू तारा मंगिया हमें सेनुरा भराई। आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो माझागर गोपालगंज। आजू तारा मंगिया हमें सेनुरा भराई हो। आजू तारा मंगिया हमें सेनुरा भराई हो। दोसरा के नमवा के दोसरा के नमवा के लेबू में हंदीरा चाही हो। दोसरा के नमवा के लेबू में हंदीरा चाही हो। आजू तारा मंगिया हमें सेनुरा भराई हो। डीजे अमित राज कलमालपुर हाट। तड़प तड़प के अखियाई रोई तहरा सिवा न बाटे दुनिया में कोई। छोड़ के मत जाना। हाँ, तड़प तड़प के अखियाई रोई तहरा सिवा न बाटे दुनिया में कोई। कल से चेहरा तोहार नजर न आई हो। कल से चेहरा तोहार नजर न आई हो। दोसरा के नमवा के लेबू में हंदीरा चाही हो। दोसरा के नमवा के लेबू में हंदीरा चाही हो। आजू तारा मंगिया हमें सेनुरा भराई हो। आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। सुनो ये जाने गो सरधा पुरादा घोर के जहरिया अपना हाथ से पिया द। सुनो ये जाने गो सरधा पुरादा घोर के जहरिया अपना हाथ से पिया द। सुनो गोरी काहे देलू सपना जराई हो। सुनो गोरी काहे देलू सपना जराई हो। दोसरा के नमवा के लेबू में हंदीरा चाही हो। दोसरा के नमवा के लेबू में हंदीरा चाही हो। आजू तारा मंगिया हमें सेनुरा भराई हो। डीजे अमित राज कलमालपुर हाट। मनोज माता वाला रंजन कहता रे गोरी दीपक दीवाना के चल जैबू छोड़ी। मनोज माता वाला रंजन कहता रे गोरी
दीपक दीवाना के चल जैबू छोड़ी सोनू से सोनाथ कहे कके बेवफाई हो डीजे अमित कहे कके बेवफाई हो दोसरा के नामवा के लेबू में हंदीरा चाही हो दोसरा के नामवा के लेबू में हंदीरा चाही हो आजू तारा मोंगिया में से नूरा भराई हो डीजे अमित राज छोड़ दे बच्चा ना तो मर जाए